प्रिय भाई बहन, आज हमरे मन जीवन के विषय में हमरे मन देखा। हालेलुया। निश्चय परमेश्वर प्रभु कहेला कि तोर मांगे से पहले मैं तोर विषय में सोचो ना कहेला। हमरे जो कुछ भी मांगे के लगिन आज विचार करके आही, जो कुछ भी ईश्वर से हमरे मन प्रार्थना करे के लगिन सोच के आही, प्रभु कहल तोर सोचे से पहले ही मोके मालूम है। हालेलुया। राउरे की का जरूरत है प्रभु के मालूम है, राउरे की का आवश्यकता है ईश्वर के मालूम है, राउरे का चाहत ही काहे के लगिन प्रभु से आज इस बात के प्रभु के सही सलामत मालूम है। हालेलुया। और प्रिय भाई बहन, परमेश्वर के वचन कहल वो हमरे के बिना मांगे भी हमार हर एक आवश्यकताएं हमार जरूरत के पूरा करेला भी और आगे भी करते रही। हमरे चाहे मांगा चाहे नहीं मांगा, हमारे प्रार्थना करब चाहे नहीं करब। प्रिय भाई बहन, हजारों लाखों आदमी प्रिय भाई बहन परमेश्वर के आदमी विनती नहीं करे ना, प्रार्थना नहीं करे ना, अपन जरूरत के समय में, अपन आवश्यकता के समय में, दुख के समय में, पीड़ा के समय में, क्लेश के समय में, जरूरत के समय में, उस समय भी उमन प्रार्थना नहीं करे तो भी परमेश्वर उमन के जरूरतें पूरा करेला और उमन के मदद करेला। हालेलुया। प्रिय भाई बहन, आज हमारे जीवन के विषय में देखा जो मनुष्य भुलाई चुक है। हालेलुया। जो जीवन के विषय में और मन के दौड़े चाहिए, जिस जीवन के लगिन हमरे के कूदे का है, जिस जीवन के बारे में यीशु मसीह बात करेला, जिस जीवन के लगिन अपने जीवन दी है, जिस जीवन के पावे के लगिन हमर लगिन उस स्वर्ग छोड़ के आहे, उस जीवन के मनुष्य प्रिय भाई बहन भुलाई चुक है। और प्रिय भाई बहन, इस संसारिक बातों में मनुष्य मन लगाए करके उखे पावे के लगिन, उसी चीज के प्राप्त करे के लगिन प्रिय भाई बहन मनुष्य दिन और रात्रि मेहनत करत है, परिश्रम करत है और यहाँ तक ईश्वर के भी त्यागा थे, परमेश्वर के भी छोड़ा थे और ईश्वर से दूर चले जाते। हालेलुया। लेकिन परमेश्वर कहेल कि प्रिय भाई बहन हमारे एक जीवन है, ये शारीरिक जीवन तो अलग है कि प्रिय भाई बहन एक जीवन अलग है जो अनंत जीवन, सदाकर जीवन, उस जीवन के खोजे के लगे मनुष्य बहुत ही कम आदमी है, बहुत सी स्लो आदमी है। सबसे ज्यादातर इस संसार में जो दिशा थे, संसार के लगे जो जरूरत है, इस शरीर के लगे जो जरूरत है, इस शरीर के लगे जो आवश्यकता है, उसी चीज के लगे प्रिय भाई बहन मनुष्य कूदा है। हालेलुया। और प्रिय भाई बहन, इस संसार और उके देख लगे मनुष्य उसी चीज के पावे लगे मनुष्य कूदात है। बाइबल कहेला यदि हमरे मन देखा भी यूहन्ना रचित सुसमाचार और 6 अध्याय के 68 पद में, 68 में, 6 अध्याय के 68 के पद में लिखा है इस प्रकार, हे प्रभु हम किसके पास जाएं, अनंत जीवन की बातें तो तेरे ही पास है। हालेलुया। हालेलुया। हे प्रभु हमरे कहाँ जाओ, किकर ठीन जाओ, कौन ठीन जाओ, कौन स्थान पे जाओ, अनंत जीवन के बात तो सिर्फ तोर पास है। हालेलुया। प्रभु यीशु के सिवा और किसी जगह पे नहीं और कोई भी जगह नहीं। बाइबल कहा थे प्रभु अनंत जीवन के बातें तो सिर्फ तोरे पास है। हालेलुया। प्रिय भाई बहन, संसार राउरे के मुँह के हमरे सो मन के बोलाएला कि मैं तो के ई देबो, मैं तो के ऊ देबो, मैं तोर लगिन ई कर देबो, मैं तोर लगिन ऊ कर देबो। हालेलुया। मैं प्रिय भाई बहन, जैसे कि बाइबल भी लिखल जल मत्ती रचित सुसमाचार में प्रभु यीशु मसीह के वचन में लिखल जल 4 अध्याय अगर 8 से लेकर अगर 9 पद तक हमरे मन अगर देखा थी तो प्रिय भाई बहन हुआ लिखल जाएला वो प्रिय भाई बहन उस जो संसार बोलाएला इंसान के, संसार आदमी के बोलाएला कि तोरे मन मोर पास आवा। हालेलुया। मोर पासे आवा, मोर निकट आवा, प्रभु पासे ना जावा, ईश्वर पासे नहीं, प्रार्थना में नहीं, प्रभु के रास्ता में ना जावा, मोर पासे आवा कह के संसार बोलाएला। हालेलुया। और प्रतिज्ञा करेला। हमरे पढ़ब कटी समय प्रिय भाई बहन। हालेलुया। मत्ती 4 अध्याय के 8 और 9 पद में लिखल जाएला कि प्रिय भाई बहन ईश्वर इस संसार कहेला, इस दुनिया कहेला, जो इस सारा दुनिया पागल है उसी पीछे जाके लगे। हालेलुया। प्रिय भाई बहन, आज बहुत खुशी कर बात है कि रौरे हर एक काम धाम छोड़ करके सारे चीजों के त्याग कर करके प्रभु के पास आए के पहुंची। हालेलुया। और प्रिय भाई बहन, जबकि ईश्वर के सामने आवे के लगिन मनुष्य के राइज के दुनिया में टाइम नखे, वक्त नखे, समय नखे, लेकिन रौरे मन आज यहाँ पहुंची। हालेलुया। इस सबसे बड़ी बात है कि बहुत बड़ा विषय है कि हालेलुया। बाइबल कहेला इस दुनिया, इस संसार प्रिय भाई बहन का कहेला हमरे देखा। हाँ पढ़ा मत्ती 4 के 8 और 9 पद। फिर शैतान उसे एक बहुत ऊंचे पहाड़ पर ले गया। हाँ। और सारे जगत के राज्य और हाँ। उसका विभाव दिखाकर उससे कहा कि यदि तू गिरकर मुझे प्रणाम करे तो मैं यह सब कुछ तुझे दे दूंगा। हालेलुया। प्रिय भाई बहन, इस संसार बोलाएला, पैसा हमरे के बोलाएला, नाम पदवी हमरे के बोलाएला, इस संसार के ताकत हमरे के बोलाएला कि यदि तो मोर सेवा करवे, यदि तो मोर पीछे चलबे, यदि तो मोर घुटना टेक के मोके नमस्ते करबे, मोर अनुसरण। घुटना टेक के नमस्ते करने के मतलब का है कि हालेलुया, कि उकर आदर करना और उस संपत्ति के पीछे भागना, उस धन के पीछे भागना, उस पैसा के पीछे भागना, उस सोना रूपा के पीछे भागना, उस नाम के पीछे भागना, इस संसार में बड़ा होने के लिए भागना, इस दुनिया के सारी चीजों में प्रिय भाई बहन प्रतिष्ठित होए के लगिन भागे, उस मनुष्य के प्रणाम कहल जाते। हालेलुया। और प्रिय भाई बहन यहाँ वचन कहा थे, यदि संसार कहा थे का, यदि तो मोर पीछे आवे, यदि तो मोर सेवा करवे, यदि तो मोर सामने झुकवे, तो इस संसार के सारी चीजें तोर हुई। हालेलुया। हाँ मोर प्रिय भाई बहन, संसार उस प्रकार कहल कि संसार के हर एक चीज तोर हुई। यस, और सच भी थे के। हालेलुया। जो पैसा कर लगिन कुदा थे पैसा पावा थे, जो सोना कर लगिन कुदा थे सोना पावा थे, जो नाम और पहचान के लगिन कुदा थे पहचान पावा थे। हालेलुया। जेकर धन के जरूरत है धन कमाते, धन पावा थे। हालेलुया। बड़ी बड़ी कार में घुमाते, अच्छा अच्छा और चीजों में वो जीवन निर्वाह करते, आयस जीवन जिया थे, बड़ो बहुत ही सुंदर जीवन जिया थे भी संसार पे वो भी कोई। हालेलुया। और प्रिय भाई बहन के इके भी इनकार करे नहीं हुई। और ये जो आज संसार हमरे के बोला थे कि तोरे मोर पीछे, और इस संसार कर हर चीज तो हर हुई। हालेलुया। सोना में तोरे सुतवा, पैसा में भरपूरी रही, धन संपत्ति सर्वपूरी रही, नाम पहचान सब कुछ रही। दुनिया में आदमी तोरे के सैल्यूट कर में, सब आदमी तोरे के नाम पहचान कर में गए। हालेलुया। जो मनुष्य संसार के पीछे कूदा थे वो कर लगे नहीं। सच बात भी है कि प्रिय भाई बहन आयासी ऐसो आराम से जिंदगी जिया थे, जिस प्रकार और मैं जीवन जिया थी उस तरह इस संसार के आदमी जो कर पीछे कूदा थे उस प्रकार नहीं जिया। हालेलुया। मगर प्रिय भाई बहन और विश्वास नहीं करा, हम यहाँ बैठले रहा और मन के धन और पैसा के बल से प्रिय भाई बहन यहाँ सब कुछ आए के मरे। हालेलुया। प्रिय भाई बहन एक बहन कहेला कि दादा इतनी भयंकर गरम है, रौद होत इतना गर्मी कि मैं दिन गोटा भात या रिनते रिनते मोर मूड खराब हो गया। हालेलुया। चूल्हा में पसी जाए के चूल्हा काठी जोरे फूके और नीच जाए ओके फिर जलाओ और हिने राव राव करके सेका थे और इतना हमारे परिवार के लगे सबकर खाना बनाए पड़ा। हालेलुया। प्रिय भाई बहन इस तरह हमारी स्टोरी है, इस तरह हमारे जीवन जीविका है। मगर प्रिय भाई बहन हो सके तो साल में एक बार दुई बार हमारे बन कपड़ा किना थे अपन लगे और उसी एक दुई बार कपड़ा के हमारे बन घिस घिस के पिंधा थी जब तक नहीं फटा थे। हालेलुया। कलर जब तक छूट नहीं जाते, पूरी पुरना नहीं हो जाते, फट नहीं जाते। हालेलुया। ये भी हमारे साथ में है। मगर प्रिय भाई बहन आज हमारे के गाड़ी नखे, आज हमारे पास साइकिल भी नखे, यहाँ तक कि प्रिय भाई बहन हमारे मन बस के इंतजार करा थी, कई काफी किलोमीटर हमारे मन दूर जाती, पैदल चला थी और हीट हीट करके हमारे जीवन यापन करा थी। हालेलुया। प्रिय भाई बहन हो सके तो आज हमारे घर में गैस चूल्हा तो हो आहे, लेकिन गैस भरुआ के लेकिन हमारे पास पैसा नखे, जेकर वजह से हमारे के काठी के उपयोग करे पड़ा थी। हालेलुया। लेकिन प्रिय भाई बहन संसार कहेला यदि तो मोर पीछे आवे, यदि तो मोर संगे चलबे, यदि तो मोर उपासना करबे, यदि तो मोर हुकुम के मनबे, यदि तो मोर बात के मनबे। हालेलुया। वो कहल कि संसार के हर एक चीज मैं तोहर लगे देबो कहल, और सच बात है। हालेलुया। आज हमरे मन बड़े बड़े कार में आदमी जाते हुए देखेला। प्रिय भाई बहन बहुत सारे आदमी चूल्हा नहीं जाइन है, बहुत सारे आदमी के आज तक प्रिय भाई बहन और भात कैसे रांधे ने मालूम रखे, प्रिय भाई बहन तियान कैसे मालूम रखे रांधे कहे। हालेलुया। प्रिय भाई बहन बस खाए भी जाइन है, मन खाली बस उतनी जाइन है प्रिय भाई बहन, लेकिन रांधे के बाटे दुनियादारी आराम ऐसो आराम से जिंदगी जियाता है, पैसा के बल से भी झूठ ना लगे। हालेलुया। प्रिय भाई बहन सत्य बात है। लेकिन पवित्र शास्त्र बाइबल का संसार के सारी चीजों के विषय में प्रिय भाई बहन यहाँ पर लिखल जाएला। पहला यूहन्ना 2 अध्याय के अगर 17 पद अगर हमारे मन पढ़ाती तो लिखल जाएला ये सारी चीजें जो संसार कहेला मोर पास आओ, मोर ते को तो के सब कुछ देबो, मोर निकट आओ, मैं तो के सब कुछ प्रदान करबो। लेकिन बाइबल कहेला इस संसार के सारी चीजें आज ऐसो आराम, नाम और प्रिय भाई बहन सम्मान और प्रिय भाई बहन मनुष्य कर इज्जत और इस संसार के सारे बढ़ोतरी, सोना रूपा हीरा चांदी बिल्डिंग घर दूरा जमीन जायदाद, प्रिय भाई बहन पैसा बैंक बैलेंस, और प्रिय भाई बहन नौकर चाकर आदमी अपने सामने सारी चीजें के विषय में यह परमेश्वर कहे जो कर उपासना करत है, जो कर आराधना करत है, जो संसार के पीछे भागत है, ईश्वर से कोई ताल्लुकात रखे, ईश्वर से कोई मतलब रखे, प्रभु से कोई रास्ता रखे, कोई रिश्ता रखे, वो आदमी के लगिन हो सके इस संसार के सारी चीजें मुहैया करल जाए और बहुतायत रीति से है। और इस समय जो गर्म हमर चुआ थे प्रिय भाई बहन उमन के लगिन गर्मी काहे के मालूम रखे। हालेलुया। मगर प्रिय भाई बहन बहुत सारे आदमी है कि प्रिय भाई बहन इंडिया में अगर गर्म लगा थी मन और जहां ठंडा हुआ थे बर्फीली जगह में जाए करके 4-6 महीना बिताए करके आवत है। हालेलुया। उन्हें जब गर्म होल तो इंडिया में आए, ठंडा समय में यहाँ से हुने भागेला। मोर प्रिय भाई बहन, इससे भी आयस से जिंदगी जियत है भी, लेकिन पवित्र शास्त्र बाइबल कहेला, मोर प्रिय भाई बहन, पहला यूहन्ना 2 अध्याय के 17 पद में यहाँ भयंकर बातें लिखल जा है। इस धन संपत्ति संसार की चीजों के रूप में यहाँ लिखल जाएला। हालेलुया। लिखल जाए, संसार और उसकी अभिलाषाएं दोनों मिटते जाते हैं। हालेलुया। पढ़ब, हाँ, 2 कर 17 पद, पहला यूहन्ना 2 कर 17 पद, हाँ। और संसार और और संसार और उसकी अभिलाषाएं और उसकी अभिलाषाएं दोनों मिटते जाते हैं। दोनों मिटते जाते हैं। आई जाहे कई। हालेलुया। आज गाड़ी में बुलाते, कार में बुलाते, कई रोड पर आवे के लगिन देरी नहीं लगी। हालेलुया। मोर प्रिय भाई बहन, आज बहुत ही नौकर चकर उकर इर्द गिर्द आमने सामने खटत है, काम करत है और उके एक आदमी के सुरक्षा के लगे के जन हो सके 15-20 नौकर चकर उमर के चेरो बटे है, लेकिन बाइबल कहन वो मिटते ही जाता है। आज 10-15 नौकर आहे, कल एक ठो भी नौकर नहीं बच सकते है। हालेलुया। प्रिय भाई बहन, आज बड़े बड़े बिल्डिंग बनाल जा सकी, आज बहुत ही ऊंची ऊंची इमारत बनाई जा सकी और कह सकेगी सब कुछ बिल्डिंग मोर है के गई करके, लेकिन बाइबल कहेला, प्रिय भाई बहन, ये ज्यादा दिन नहीं रहेगा और ये मिटते जाएगा, ये मिट जाएगा, ये खत्म हो जाएगा, इसका कोई नामो निशान नहीं है। हालेलुया। इस संसार की चीजें, इस संसार की बातें जो दुनिया बुलाएला, दुनिया के बुलात और सारे दुनिया के आदमी आज पागल है। हालेलुया। कोई भी मूड उठाए के नहीं देखा था कि अनंत जीवन कहाँ है, जीवन के बातें कहाँ है। प्रिय भाई बहन, जो 2 पल के लगे, 2 दिन के लगे, सारे आदमी के मुंह में लिखल जा है, हम बताए ना, ये आई जाए और कैल नखे। हालेलुया। सबके मालूम है, लेकिन मनुष्य उसी के पीछे मनुष्य टाइम वेस्ट करत है, उसी के पीछे टाइम बितात है, उखे ही पावे के लगे आदमी दिन रात्रि मेहनत करत है, उसी चीज के लगे भाई भाई की हत्या करत है, माए बेटा के हत्या करत है, बेटा माए के हत्या करत है, गांव गांव के आदमी से लड़त है, जमीन जब अब प्रिय भाई बहन आमने सामने के आदमी से लड़त है, उस जमीन के लगे, उस जगह के लगे, उस धन के लगे, उस पैसा के लगे, उस संपत्ति के लगे, जो हमेशा हमारी जिंदगी में कभी नहीं रही। हालेलुया। बाइबल कहलाई चाहे तो नखे कैल। आज पैसा पॉकेट में आई, कल जीरो रही। प्रिय भाई बहन, कल जीरो आहे, परसों दिन आवी। आज सोना अलंकार से पीन करके बहुत है, लेकिन कल के ओकर जीवन में, प्रिय भाई बहन, उस सोना अलंकार के कोई महत्व नहीं रह गई। हालेलुया। क्योंकि पवित्र शास्त्र कहेला वो मिटते जाता है, वो लास्टिंग नहीं करता, वो सदा नहीं रहता, वो सदा आपके जीवन में नहीं रही, सर्वदा वो और एक जीवन में नहीं रही। पहले प्रिय वो परमेश्वर के पवित्र दास आयुब कहेला, यदि आयुब 1 अध्याय 1 पद में हमने देखा, मैं अपनी मां की पेट से नंगा निकला और वही नंगा लौट जाऊंगा भी कहा थे प्रभु के दास। हालेलुया। मन माता पिता के गर्भ, माता के गर्भ से मैं लंगा इस संसार पे आए रहो और उसी प्रकार लंगा ही मैं वापस भी लौट जाबो कह के प्रभु के दास राजा प्रिय भाई बहन आयुब कहेला। हालेलुया। मन प्रिय भाई बहन, सोना रूपा हीरा चांदी धान दौलत घर दूरा जमीन जजा, प्रिय भाई बहन, नौकरी चकरी नाम पदवी ऊंचाई, ये सारे चीजें क्या है? कुछ भी नहीं। हालेलुया। कुछ भी ना लगे, वो आई जाहे कर नखे। प्रिय भाई बहनों को मिटती जाएला, जिस तरह हमरे पेंसिल में लिखी ला कागज में और रबड़ में मिटाए दल, उसी प्रकार है। हालेलुया। सारी चीजें आज हमारे जीवन के जो चीज के लगे दिन और रात्रि मेहनत कराते, प्रिय भाई बहन, मनुष्य आनंद जीवन के भुलाए जाए, मनुष्य आनंद शांति के भुलाए जाए, जो मसीह में है, जो यीशु में है, उस चीज के पाए लेकिन कोई मनुष्य परिश्रम नहीं करत है, कोई मनुष्य कर खोज नहीं करत है, बल्कि इस संसार के नस्वन चीजों में जो आई जाए कई लखे। प्रिय भाई बहन, यीशु मसीह और एक बात भी कहेला कि प्रिय भाई बहन, वो चोरी चोर चोर चोरी करेला और दिया खाएला, उस चीज के लगे मनुष्य दिन और रात्रि मेहनत करत है। हालेलुया। और प्रिय भाई बहन, भाई भाई से दुश्मनी, अड़ोस पड़ोस से दुश्मनी, परिवार से दुश्मनी, घर घर से दुश्मनी। हालेलुया। और प्रिय भाई बहन, एक व्यक्ति के तीन ठो बेटा है और प्रिय भाई बहन, वो नौकरी कराते हैं और तीन ठो बेटा के बहुत प्यार कराते रहे अपने जीवन में। प्रिय भाई बहन, तीनों बेटा के लगे जो जो एक बेटा के लगे सबका लगे लाने बड़ी बड़ी चीजें। हालेलुया। विचार करेला कि ये तीनों बेटा के लगे जो जमीन है वो तो तीनों बेटा बाटा हो वाले कुछ भी नहीं हुई। हालेलुया। क्यों ना मैं इस लाचार विवश जो है हमारे आमने सामने अड़ोस पड़ोस वो मन से इके छीन लो, जाए करके तहसील ऑफिस में हो कि चाहे कि किसी जगह में जो अधिकारियां हैं वो पैसा फेंको और चुपके से मोर नाम से सब कुछ पर्चा पटी गई। हालेलुया। सब कुछ को चुपके चुपके जाए जाए कर को गरीब लाचार दुखियारी मनुष्य अपने भाई के हो, अपनी मामू के बेटा, अपनी अपनों लोगों से प्रिय भाई बहन सारी चीजें भीतरे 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 कब से जाए करके पर्चा पट्टी बनाए करके अपना कागजात बनाए करके अपने कागजात में बनाए गई। Hallelujah, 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 hallelujah. मगर प्रिय भाई बहन और इस कदर इस तरह कही है कि वो अपनी भाई से बात नहीं करेला, दुश्मनी हुई जाए जमीन के लगिन जगह के लगिन झगड़ा, मगर प्रिय भाई बहन बात नहीं करें, चीत नहीं करें, एक दूसरे में बेईमानी दुश्मनी हो जाए। छुआ मन बढ़ते गला बढ़ते गला बढ़ते गला बड़ा होना है। प्रिय भाई बहन बाप पर बड़ी खुशी और आनंद के साथ में बड़े बड़े आदमी उच्चे उच्चे आदमी के बुलाए करके बहुत बढ़िया खांसी काट करके प्रिय भाई बहन सबके खियाए पियाए करके तीनों बेटा के प्रिय भाई बहन बैठ दिला। हालेलुया। तीनों बेटा के सभी सेंट जामीन बैठ दिला, बहुत ही सारे जामीन बैठ दिला। लेकिन जब बैठ सी रहा प्रिय भाई बहन जब प्रोग्राम खत्म होला और सब अपने अपने गांव अपने अपने घर लौटे के व्यवस्था करा था, उस समय में तीनों बेटा एक स्थान पर खड़े होए ना और कहे ना कि तीनों भाई के तो अपनी अपनी जमीन बैठ दिले आबा, लेकिन हमार डिसाइड तो और एक बात नहीं रहा। हालेलुया। और वो बात तो बहुत इंपॉर्टेंट बात है कि कौन सी बात है कि ना तो के रखी तो रखी की रखी। हालेलुया, हालेलुया। तो के रखी तो के रखी, बड़ा बेटा रखी, मंझला रखी या छोटा रखी। बड़ा बेटा के पूछेला समाज तो रख रे ना मोर पासे तो मोर छुआ पुता ऑलरेडी है। मंझला बेटा के पूछेला तो रख लेता मोर भी तो देखा थी परिश्रम करा था कितना काम ये और एक जन के बोझ उठा के लगे मोर बाज के बात ना लगे। हालेलुया। छोटा बेटा के पूछे ना मोए तो और उससे भी गाय गुजरा है को सर भूखे का कहा था मोरा बाकी रखे। हालेलुया। मोरा बाकी रखे लेकिन मोर पास से हैसियत नखे ताकत नखे। हालेलुया। परमेश्वर के वचन कहली नसमन है जिसके लिए अपना भाई से दुश्मन, जिसके लिए अपनी बहन से दुश्मन, जेकर लगने अपने गांव से दुश्मन, जिस व्यक्ति के लगे दुश्मन। बाइबल के लिए सारी चीजें संसार के चीजें जो बोलाएला आओ मैं तो के सब कुछ प्रदान कर वो सब कुछ दे, लेकिन प्रिय भाई बहन अल्प समय के लगे नहीं, कुछ दिन के लगे, कुछ टाइम के लगे, कुछ पल के लगे, कुछ समय के लगे। हालेलुया। मैं प्रिय भाई बहन उस पिता के क्या फायदा होला जो इतनी लड़ाई झगड़ा मारपीट अहंकार अत्याचार करके एक दिन प्रिय भाई बहन कहे ना प्रिय भाई बहन पीपर गाछ नीचे जाए करके खटिया डिसाए के सुतत रहे और गांव के आदमी के जिक के दया लगत रहे मन आए करके उगर डूबा में बासी भात ढेल देता रहे। इसमें होते होते एक दिन कब मर गलक पता नहीं। हालेलुया। जब मर के फूल गलक तब प्रिय भाई बहन जब कुकुर मन हाव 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 के चिल्लाते हैं, जब बसा थे तब जाने पर नहीं बेटा तीनों कहे ना के दफने खर्चा के करी। बड़ भाई कहल मैं 1 रुपया नहीं देबो, छोट भाई कहल मोर पासे पैसा नखे, माझला भाई कहेला मैं तो एखन दूर में आऊं। हालेलुया, हालेलुया। बोले पवित्र शास्त्र कहेला उस नसवन चीजों के लगे तो क्यों भटकातीस, उस जो तोर साथ जिंदगी भर नहीं दे, तोर संगे सदा कर लगे नहीं रही, जो आई चाहे कल नहीं रही, जो चीज में कोई पावर नखे, जिस चीज में कोई ताकत नखे। प्रिय भाई बहन हो सके तो दुई पल के लगिन हमरे के अयासी आनंद खुशियां दे सकेला, लेकिन प्रिय भाई बहन हमरे के आनंद जीवन नहीं दे सकेला। लेकिन पवित्र शास्त्र बाइबल कहेला, यीशु मसीहा कहेला मोर प्रिय भाई बहन कि प्रिय भाई बहन आनंद जीवन के बातें परमेश्वर के पुत्र यीशु मसीह के पास आए। हालेलुया। जिससे छोड़ के मनुष्य भागेला, जिससे मनुष्य त्याग करके भागे, जिससे मनुष्य मुंह मुंह ठहर जाए है, जिसका लगिन का नाम सुनने मनुष्य के नफरत लगाते, उसी मसीह के सामने अनंत जीवन के मौजूदिया है। हालेलुया। हालेलुया। भाई बहन बाइबल के संसार कहल की प्रिय भाई बहन ये बात करबो, वो बात करबो, ऐसन करबो, उसन करबो। हालेलुया। हालेलुया। दर्द के बाद एक दुख के बात में बताए चाहूं ना, कईले में एक वीडियो देखा रहा प्रिय भाई बहन, एक व्यक्ति वीडियो करते लगाता है, पीछे है 20 लाख रुपए के कार जाके, उकर आ गया है 1 करोड़ के कार, उकर आ गया है 2 करोड़ के कार, उकर आ गया है 3 करोड़ के कार, उकर आगे फिर 2-3 करोड़ के कार, उकर आगे फिर करोड़ों कर कार। प्रिय भाई बहन जात है लाइने लाइन और तोहरे के जैन करके बड़ी आश्चर्य हुई और बड़ी दुख भी लगी, बड़ी आश्चर्य हुई कि सबसे आ गया है प्रिय भाई बहन इस कार के मालिक। हालेलुया। जो 20 लाख के कार है, 1 करोड़ के कार है, 2 करोड़ के कार है, 5 करोड़ के कार है, 3 करोड़ के कार है, 4 करोड़ के कार है, जो लाइन लाइन जात है, उस सबसे आगे है इस करोड़ों कार के मालिक। हालेलुया, हालेलुया। लेकिन प्रिय भाई बहन दर्द के बात है कि उस करोड़ों कार के मालिक प्रिय भाई बहन लाश बोहने वाला एम्बुलेंस के भीतरे स्वीट के जाते। हालेलुया, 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 हालेलुया। करोड़ों कार पीछे चलाते आज उकर हैसियत न किस कार में बैठे लगे। प्रिय भाई बहन उकर करोड़ों रुपया जो प्रिय भाई बहन के मायरे ओके गरिया ओके धमका ये कई है वो कई रे ऐसन कई रे ओके दी है ओके लई है, ये सारे चीजों कर करके करोड़ों रुपया कमा है, करोड़ों रुपया प्रिय भाई बहन वो अर्जा है और करोड़ों रुपया के कार ओके अंतिम में प्रिय भाई बहन यात्रा में लेके जाता है, लेकिन उकर भीतरे बैठे कर लगे उस व्यक्ति का अधिकार न के इजाजत रखे, क्योंकि आज प्रिय भाई बहन उस जिन लाश बन के से लगे प्रिय भाई बहन मुर्दा लाश ढोने वाली एम्बुलेंस के सबसे आगे जाते हैं और कर पीछे पीछे कर जितनी गाड़ी गाड़ी जाते। हालेलुया, हालेलुया। परमेश्वर कहेला मगर प्रिय भाई बहन वो नस्मन चीजों के लगन परिश्रम क्यों करीस, वो नस्मन चीज है के आई जाए कई लखे आई रही कई लखे। हालेलुया। उकर लगिन मनुष्य मेहनत करत, उकर लगिन मनुष्य परिश्रम करते, परमेश्वर के छोड़ाते, परमेश्वर के धित्काराते, परमेश्वर के दूर जाते, परमेश्वर से अलग कहते, मोर ड्यूटी है, मोर टाइम नखे, मोर बिजनेस है, मोर आज की काम, मैं रोज ऊ काम, मोर कई परसों ऊ काम, मोई करेग नहीं परबो, मैं you जाक नहीं परबो, मुश्किल है, टेंशन हो, परेशान हो, तकलीफ में हो, निराश में हो, हताश में हो, घबराहट में हो, मैं जाक नहीं परबो, मोर के ऐसे लगा थे, मोर के उससे लगा थे, कई बहाना। मगर प्रिय भाई बहन उसी धन संपत्ति जो बुलाते हो कि आओ मोर पास आओ और मैं तो सारी चीज देबो कर पीछे जाक लगे कर पे कोई टेंशन नहीं। हालेलुया। लेकिन परमेश्वर कहेला, ईश्वर कहा थे कि प्रिय भाई बहन उस मनुष्य के जो भी चीज है अल्प दिन के लगे। हालेलुया। सारे अभिलाषाएं दोनों मिटते जाते हैं। हालेलुया। सब मिटते जी मिट, जिस तरह हमर पेंसिल में लिखिला रबड़ में मिटाते जी। हालेलुया। लेकिन पवित्र शास्त्र बाइबल कहेला, हालेलुया, यहाँ अगर देखा हमरे मन यूहन्ना 10 अध्याय के 28 पद में तो यीशु मसीह कहेला, हालेलुया, और प्रिय भाई बहन और उन्हें मैं अनंत जीवन देता हूं। हालेलुया। वे कभी नष्ट ना होंगे। हालेलुया। मुझे पता थी प्रिय प्रभु यीशु मसीह कहा मैं उन्हें अनंत जीवन देता हूं जो कभी नष्ट नहीं होंगे। आज तोरे के पसीना आवत है, तोर कमर बतत रही, तोर घुटना भी बतत रही। हालेलुया। बैठा थी, उठा थी, प्रेयर करा थी, प्रार्थना करा थी, फास्टिंग में बहुत सारे भाई बहन मन रहा उपवास में दिया है। हालेलुया। प्रिय भाई में तकलीफ लगा थे, पेट में भूख दौड़ात रही। हालेलुया। लेकिन मोर प्रिय भाई में पवित्र शास्त्र कहेला ये सारे चीज नष्ट नहीं होने वाले हैं। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। प्रिय भाई बहन ये सारे तकलीफ, ये सारे क्लेश, ये कमर के दर्द, घुटनों के दर्द, और प्रिय भाई बहन और बेचैनी, बाकी परेशानियां, भूख और प्यास, और इतनी बड़ी धूप में लाइन गैप है, पंखा नहीं चला थे, मगर प्रिय भाई बहन तो भी रौरे बनिया बड़ी शान से बैठी, ये सारे चीजें मगर प्रिय भाई बहन प्रभु यीशु मसीह का नष्ट। हालेलुया, हालेलुया। ये जो मेहनत के फल, ये जो मेहनत रावरे के जीवन में आइज होते, ये मेहनत व्यर्थ नहीं जाई, ये मेहनत खत्म नहीं हुई, ये मेहनत बेकार नहीं जाई। बाइबल कहती है अनंत जीवन की ओर ले जाई और प्रिय भाई बहन ये कभी नष्ट नहीं हुई। प्रभु यीशु मसीह कल मैं जो आनंद जीवन देता हूं वो नष्ट नहीं होता है। Praise the Lord. Hallelujah, hallelujah. और प्रिय भाई बहन संसार जिस प्रकार दिल उस प्रकार नहीं। पहला यूहन्ना 5 अध्याय 12 पद में लिखल जाए, जिसके पास पुत्र है उसके पास जीवन है। हालेलुया। आज हो सके तो रौरे आदमी देखत रही, आदमी है कि जानवर है के, ये आदमी है कि पासु है के, ये आदमी है कि का है कि आदमी के लाइन में ना खे, बीमारी, दुर्बलता, कमजोरियां, गरीबी, लाचारी, बेबसी, अनहरता, निराश, हताश, कोई भी थप्पड़ मर जाए, कोई भी गालियां दे दे, कोई भी आदमी ऊंचा बात कही करके चल जाए, कोई भी रौरे की इन्वाइट ना करे, कोई रिस्पेक्ट नहीं करे, कोई नमस्ते नहीं करे, रौरे अकेले जाती, अकेले घुमाती। लेकिन परमेश्वर के वचन कहेला रौरे के पास से प्रभु के पुत्र यीशु मसीह है, तोरा और एकर पासे जीवन है। हालेलुया। हालेलुया। और ये जो जीवन पाही वो कभी खत्म नहीं हुई। हालेलुया। हालेलुया। जीवन सीधा अनंत जीवन के लिए जी इस शरीर आई जाए प्रिय भाई बहनी, धीरे धीरे खत्म होते, इस शरीर खत्म हुई, ये जीवन खत्म हुई प्रिय भाई बहनी, जिंदगी खत्म हुई, लेकिन आत्मा के बाइबल कहलु अनंत जीवन देने वाला प्रभु के हमरे मन पाही। हालेलुया। वो प्रभु यीशु मसीह कहल जिकर पासे पुत्र यीशु ख्रिस्त है उकर पासे जीवन है। हालेलुया। हालेलुया। और वो मिटते जाने वाला नहीं है, वो मिटते नहीं जाएगा, वो मिट नहीं जाए। हालेलुया। नीति वचन 8 अध्याय 35 पद लिखल जाए, क्योंकि जो मुझे पाता है वो जीवन को पाता है। हालेलुया। हालेलुया। जो कोई यीशु मसीह के पाहे वो जीवन के पाहे। आज यीशु के नफरत करा, नो प्रॉब्लम। हालेलुया। आज यीशु मसीह के गाली देवा, कोई बात नहीं। आज यीशु मसीह के श्राप देवा तो हर मर्जी। हालेलुया। आज यीशु मसीह के एक्सेप्ट नहीं करब कहा था, देखा तुम्हारी इच्छा। हालेलुया। आज यीशु मसीह बाहर देश के प्रभु है के कह के तोहरे मन ऐलान करा था, स्वागत है। हालेलुया। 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 लेकिन प्रभु के 10 पत्रस कहेला, आनंद जीवन की बातें तो तेरे पास है प्रभु, हम कहाँ जाएं। हालेलुया। यह लिखल जाए प्रिय भाई बहन, क्योंकि जो मुझे पाता है वो जीवन को पाया है। हमने तो जीवन को पाया है भैया। हालेलुया। हालेलुया। ये शरीर आज मर जाएगा, तुम मर दो, चाहे कि नहीं मारो तो भी ये मरेगा। हालेलुया। हालेलुया। आज कोई हमको मार दे नहीं मार दे, लेकिन इसको तो मारना ही। हालेलुया। मृत्यु तो आए ही आए। हालेलुया। लेकिन ये गारंटी है मेरे जीवन में, ये गारंटी है मोर जिंदगी में, मोर प्रिय भाई बहन की आनंद जीवन तुम और है के। हालेलुया। हालेलुया। या भले ऐसे के रुखा सुखा रोटी खाए के जिया थो, आई जो सके ते गरीब लाचार बेबस हो, लेकिन हुआ के लगे ढेर सारे संपत्ति कमाई जी हमें। हालेलुया। हालेलुया। और प्रिय भाई बहन उस राज्य में आनंद जीवन होई जो नरक के सजा मोर जीवन में भाग्य में लिखल लखे, क्योंकि प्रिय भाई बहन यीशु मसीह के मैं पाई छी हो, यीशु मसीह के अपना प्रभु कह छी। हालेलुया। हालेलुया। लेकिन प्रिय भाई बहन उस राज्य में मोए कोई अभाव नहीं रहो, कोई घटी नहीं रही मोर जीवन में, कोई कमी नहीं रही मोर जीवन में, कोई समस्या नहीं रही उस जीवन में, क्योंकि मैं यीशु मसीह के पाए चुके संसार में से, लेकिन उस संसार के लेकिन मैं आनंद जीवन पाए चुके। और बाइबल का जिसने मुझे पा लिया है वो जीवन को पा लिया है। हालेलुया। हालेलुया। जो नहीं पाया वो हाय है। आज फड़फड़ा थे, आज फड़फड़ा थे, आज फड़फड़ा थे, आज पानी में डूबा थे, जब किनारा खोजी कहानी खत्म। हालेलुया। लेकिन मैं अपने भाई बहन बाइबल कहन पहला यूहन्ना 5 अध्याय 11 पद में, और गवाही यह है कि परमेश्वर ने हमें अनंत जीवन दिया है और ये जीवन उसका पुत्र में है। परमेश्वर हमरे के अनंत जीवन दी है और वो अनंत जीवन पुत्र प्रभु यीशु मसीह में है, पुत्र यीशु मसीह में है, और जेके हमरे ग्रहण के। हालेलुया। हालेलुया। बाइबल कहल यूहन्ना 3 अध्याय 16 पद में, परमेश्वर ने जगत से ऐसा प्रेम रखा कि अपने इकलौता पुत्र को दे दिया, ताकि जो कोई इस पर विश्वास करे वो नष्ट ना हो बल्कि आनंद जीवन पाए। हालेलुया। हालेलुया। और प्रिय भाई बहन आज के रौरी के परिश्रम व्यर्थ नहीं गई। लड़ा थी, झगड़ हुआ थी, घरे परेशान हुआ थी, अड़ोस पड़ोस विनती कराते, प्रार्थना जाते भी, आज ये सारे चीजें हमारे परमेश्वर के स्वर्ग में प्रभु के दास राजा दाऊद कहले, परमेश्वर मोर हर एक आंसू और मोर मारा मारा फिरना भटकना तोर लगे, वो सारे चीजें प्रभु जी स्वर्ग में गागरी में रखल जाते। हालेलुया। रावरे के आंसू, रावरे के पसीना, रावरे के दर्द, रावरे के विश्वास, रावरे के प्रार्थना, रावरे के काम छोड़ना, आज के दिन के लगिन आना, सारे चीजें के परिश्रम, सारे चीज प्रिय भाई बहन ईश्वर के राज्य में एक मठिया में, एक गगरी में, एक बक्सा में रखल जाते। हालेलुया। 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 प्रभु के दास राजा दाऊद कहल, उसी प्रकार आई जितनी भी परेशान है, हैरन लगाते, तकलीफ लगाते, तो भी आई परमेश्वर खाली परिश्रम व्यर्थ नहीं दी कि कोई भी मिटाए के नहीं पड़ने वालों में से है। हालेलुया। हालेलुया। बाइबल कहली यूहन्ना 3 अध्याय 36 पद में लिखल जाए, जो पुत्र पर विश्वास करता है अनंत जीवन उसी का है। हालेलुया। बाइबल कहल रोमी 2 अध्याय 7 पद में लिखल जाए, जो उस कर्म से कर जो उसके और जो शुभ कर्म में स्थिर रहकर, हालेलुया, महिमा और आदर और पढ़ेंगे थोड़ा सा ये रोमी 2 अध्याय 7 पद कटी पढ़े में असुविधा होते। हालेलुया। लिखल जाए रोमी पत्री 2 अध्याय 7 पद। हाँ, जो कुकर्म में फिर रहकर महिमा। हाँ हाँ हाँ, कुकर्म नहीं, थोड़ा गड़बड़ा है और कर। हाँ, जो सुकर्म में स्थिर रहकर महिमा और आदर और अमरता की खोज में है, उन्हें वह अनंत जीवन देगा। हालेलुया, हालेलुया। जितना भले करबे रे उतना तो बुराई कर से लाइन में भले करे छोड़ दी हो, मदद नहीं करो मैं आज की। वो दिन बेसे स्विच के तियान के देलो का के खाई ओले कुकुर के ढेल देला विष दी है का थे वही लेकिन और तियान मोए। हालेलुया। प्रिय बाइबल इस तरह हमारे मुंह से ना निकले, क्योंकि बाइबल कहल जो सुकर्म में स्थिर रहकर भलाई कर्म में, अच्छाई कर्म में, दान देना में, सहायता करना में, मदद करना में जो स्थिर रहे, बातें तो आवी सुनई नाना प्रकार के चीजें हमारे जीवन में आवी, ई है के ओसेन है के इसन लगिन देते ओसेन लगिन देते ओसेन लगिन कराते, ई लालच रही कर अंदर, वो लालच रही कर अंदर, इतनी सारी बातें हमारे ऊपर आई सकी। लेकिन परमेश्वर के वचन कहा थे बाइबल जो सुकर्म में स्थिर रही, कई सारी विपत्तियां, दुख तकलीफ संकट सहने के बाद भी वो भला ही करा थे, भले ही करी और अच्छा ही करते चली। हालेलुया। और बाइबल कल आदर और महिमा की और महिमा और अमरता की खोज करता है। हालेलुया, हालेलुया। वो सोच के काम करा थे, इस सारे भलाई आदर महिमा प्रेम करा थे आदमी से कि मोर सारे भलाई परमेश्वर के राज्य में स्थापित हुई और मैं परमेश्वर के जीवन हुआ आशीष के पाबो कह के जो सोच के काम करा तू कल बाइबल कहा थे आनंद जीवन करे। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। और प्रिय भाई बहन परमेश्वर कहला कि तोर जरूरत के मैं जानो ना, तेरे मांगे से पहले मैं जानो ना। प्रभु के मालूम है रवरे के गोड़ में दर्द है, प्रभु के मालूम है रवरे के घर में घटिया है, रवरे के पैसा की आवश्यकता है, धन की जरूरत है, प्रभु के मालूम है। हालेलुया।